बुलंद रखना निगाह अपनी, मेरे मिजाज अपना, वकार अपना, न डगमगाए कदम तुम्हारा, कुछ ऐसा रखना ख्याल अपना। हाणे मां गवर्नमेंट बॉयज प्राइमरी ओसी स्कूल मैसर वडा जे शागिर्द खे घुराईंदुसि, हू अची कलाम पेश कंदो। सफ़ीउल्लाह अशर। मां सिंधु सिंधु अजी तजा ईंदुस तुझो अमर कीर मल्हाईंदुस, जी जल कीर मल्हाईंदुस तुझो अमर कीर मल्हाईंदुस, तुझे लोई अजी लज रखबी का मेरा नौनते सहिबी, कहे मेरी कई जे अखबी सा अखियूं नया दम कटबी, जिए सिंधु जी पढ़बी तसबी तो मोहब्बत कद हिन घटबी, दम ॾींदासीं पर रखबी, भली सिर वञे ही कटजी, सिर मां बि गणनि जाऊं ईंदुसि तुंहिंजो अमर कीर मल्हाईंदुसि, सिंधु साण कंदो जगदारी मतां उन जे वहदी आरी, दारी कम लिखबो मयारी, ईंदो धरतीअ जो ॾोहारी, कंदो हर को उन खबेदारी, असां देस तंजित आवारी, असां पोहरत ऐं सभु हारी, था आण चाहियूं बहारी, तुंहिंजा पर बि बाग बणाईंदुसि तुंहिंजो अमर कीर मल्हाईंदुसि, मां सिंधु सिंधु अजी सजा ईंदुसि तुंहिंजो अमर कीर मल्हाईंदुसि, सिंधु साण सिरनि जा सौदा असां हे मुंहुं जो दोदा, जे आया रस्ता ओखा शबीर न हटंदा जोदा, सिर को न मिटो कंदा सोडा, ई ॾाढा दीरूं दोदा, ई ॾाढा डमर जा ॾेका, सभु ख़तमु थी वेंदा हमेशा, कंहिंजे आॾो सिर न झुकाईंदुसि तुंहिंजो अमर कीर मल्हाईंदुसि, मां सिंधु सिंधु अजी सजा ईंदुसि तुंहिंजो अमर कीर मल्हाईंदुसि। शाबाश शाबाश। साईं नूरुल्लाह साधू साहब ॿारनि जी हौसला अफ़ज़ाई करे रहियो आहे। शाबाश।